बासुल दत्तया खँ। उदेन जुजुया बासुल दत्त धइम्ह मेम्ह नं महारानी छम्ह दु। व चन्दोपञ्जोत जुजुया म्ह्याय् खः। उज्जैन नगरय् चन्दोपञ्जोत जुजुं राज्य यानाच्वन। छन्हु जुजु बगैंचाय् चाःहिलाः ल्याहां वयाच्वंबलय् थःगु स्त्री सम्पत्तिपाखे मन वनाः न्यन, अमात्यपिं, जिथें ज्याःगु थुगु प्रकारया ऐश्वर्य स्त्री सम्पत्ति मेपिनि सुयां नं दु ला? अमात्यपिन्सं धाल, महाराज, कोसम्बी राज्य यानाच्वंम्ह उदेन जुजुयागु स्त्री सम्पत्ति न्ह्यःने थ्व स्त्री सम्पत्ति ला छुं नं स्त्री सम्पत्ति मखुनि। चन्दोपञ्जोत जुजुं, अर्सा वइगु स्त्री सम्पत्ति फुक्कं काये माल का, हुँ, काः हुँ धकाः आज्ञा जुल। मन्त्रीं धाल, महाराज, उदेन जुजुयागु स्त्री सम्पत्ति सुनानं काये फइ मखु। छाय्, छु कारण? महाराज, छु कारण धाःसा वम्ह जुजु हथिकण्ठ विद्यां पारंगत जुयाच्वंगु दु। उगु विद्या मन्त्र ब्वनाः वीणा थानाः किसित बिस्के नं छ्वये फु, ज्वने नं फु। हथि बानय् वम्ह जुजु थें सःम्ह स्यूम्ह मेपिं सुं छम्ह नं मरु। उकिं उदेनयागु स्त्री सम्पत्ति छुं कथं नं काये फइ मखु। अथे नं छगू यत्न उपाय ला यानाः स्वये ज्यू। आम छु उपाय दु? महाराज, उदेन जुजुं सल किसि फलानाथाय् दु धइगु खबर सिल कि व न्ह्याक्व हे तापाःसां नं इमित ज्वनेत अन वनी। उकिं सियाम्ह तःधिकःम्ह किसि छम्ह दय्काः व वइथाय् सतिक तुं तयातयेगु। अले व किसि ज्वनेत वल धायेवं वइत फौजं चाःहुइकाः घेरय् यानाः दुने लाकाः बन्दी तयेगु। जुजुं थ्व ठिक्क उपाय खः धकाः खुसि जुयाः व खँयात स्वीकार यानाः कलपुर्जां चले जुइम्ह सियाम्ह किसि छम्ह दय्काः उकी तुयुगु कापतं भुनाः दुरुस्त किसि थें च्वंक चित्रकारं चित्रित याकाः छथाय् खुसि सिथय् यंकाः तयातल। किसिया प्वाथय् दुने खुइम्ह योद्धात चक्रमण यानाच्वन। हानं किसियागु खिनं हयाः उखें थुखें ह्वला नं तल। छन्हु ब्याधा छम्ह जंगलय् चाःहिला वःबलय् वं व किसियात खन। खनेवं अले थ्व कैलाशकूट पर्वत थें च्वंम्ह सर्वश्वेत तुयुम्ह किसि छम्ह जिमि जुजुयात उचितम्ह खः धकाः मतिइ तयाः छेँय् लिहां वयाः उदेन जुजुयात खबर ब्यू वन। उदेन थ्व खँ न्यनेवं वइत हे लँ क्यनेम्ह मगदेशन यानाः किसि ज्वनेत वल। जासुसतय्सं उदेन वःगु सीकाः वनाः चन्दोपञ्जोत जुजुयात खबर ब्यू वन। चन्दोपञ्जोत जुजुं थ्व खबर न्यनेवं थुखे नं उखे नं निखे नं बबल्लाःपिं सेनात छ्वयाः उदेन ज्वनेत वल। उदेनं इपिं वःगु दु धकाः मस्यू। वं किसियात लित, किसिमय् दुने दुपिं योद्धात उदेन वयेवं बेगं ब्वाँय् वन। सियाम्ह किसिनं उदेनं मन्त्र ब्वनाः वीणा थातं नं वीणाया सः मताः थें यानाः बिस्युं वनाच्वंम्ह वन। जुजु ब्वाँय् वनाः नं किसि नापलाके मफयाः सल गयाः लिना वन। वं सल ब्वाकूगुलिं यानाः थः सेनातय्सं लिलाके मफयाः जुजु थः याकःचा छखे लात। अले उखे निगू थासं वयाच्वंपिं चन्दोपञ्जोतया सेनातय्सं उदेनयात ज्वनाः थःम्ह जुजुयात लःल्हाना बिल। उदेनया सेनातय्सं नं थःम्ह जुजु शत्रुया ल्हातिइ लात जुइ धकाः मतिइ तयाः थःगु सिमानाय् वनाः च्वनाच्वन। चन्दोपञ्जोतं नं उदेनयात यंकाः खुँत कुनी थें कुनाः स्वन्हु तक उत्सव मानय् यानाच्वन। स्वन्हु दय्काः उदेनं पालि तय्के न्यन, तात, छिमि जुजु छु यानाच्वन? महाराज, जयपानया उत्सव मानय् यानाच्वन। उदेनं धाल, तात, छिमि जुजुयागु ज्या व बुद्धि फुक्कं मिसातय्गु थें तिनि का। छाय्धाःसा जयपानया उत्सव मानय् यायेत कि त जितः स्यायेमाः, कि त जितः त्वःता छ्वयेमाः। जितः खुँत कुनी थें कुनाः जयपानया उत्सव मानय् यायेगुया छु मतलब दु? थ्व खँ पालित वनाः चन्दोपञ्जोत जुजुयात बिस्तारं कं वन। अले चन्दोपञ्जोत वयाः उदेनयाके न्यं वल, उदेन, छं थथे धकाः धाल हं, थ्व खँ सत्य खः ला? उदेनं धाल, खः महाराज। चन्दोपञ्जोतं धाल, अथे खःसा जिं छन्त त्वःता बीगु जुल, तर जितः छं थःम्हं सय्कातःगु मन्त्र विद्या स्यनाबी फु ला? उदेनं धाल, महाराज, जितः अभिवादन यानाः आदर गौरव तयाः सय्कल धाःसा जिं स्यनाबी फु। चन्दोपञ्जोतं धाल, अरे, छन्त जिं अभिवादन यायेत छ सु? उदेनं धाल, अय्सा जिं नं छितः मन्त्र विद्या स्यनाबी फइ मखु। चन्दोपञ्जोतं धाल, यदि छं जितः आम मन्त्र स्यना मबिल धाःसा जिं छन्त तःधंगु सजाँय बी। उदेनं धाल, छिं छु सजाँय बीगु इच्छा दु बियादिसँ। संसारय् चित्त स्वयाः शरीर गनं नं तःधं जुइ मखु। उदेन जुजुया निर्भय खनाः चन्दोपञ्जोत छक्क परे जुल। आः जिं छु यानाः थ्व मन्त्र सय्का कायेगु? थ्व ला मेपिन्त सय्के बी ज्यूगु मन्त्र मखु धकाः मतिइ तयाः हानं उदेनयात धाल, उदेन, छु छं आम मन्त्र शिल्प न्ह्याम्हसित नं स्यनाबीगु ला? उदेनं धाल, महाराज, सुनां जितः आदर गौरव तयाः सय्केगु इच्छा याइ, जिं व न्ह्याम्ह जूसां स्यनाबी। चन्दोपञ्जोतं धाल, उदेन, अय्सा जिथाय् छम्ह धुसिलुम्ह मिसा दु, छं वइत आम मन्त्र स्यनाबी ला? उदेनं बी महाराज धकाः लिसः बिल। अन चन्दोपञ्जोत बासुलदत्तयाथाय् वनाः, मय्जु, छम्ह शंख कुष्ठीम्ह मनुखं अमूल्यगु मन्त्र सय्कातःगु दु। छ वनाः पर्दा दुने च्वनाः वइत वन्दना यानाः वइके च्वंगु मन्त्र स्यना का। वं छन्त पिने च्वनाः मन्त्र स्यनाबी, अले छ सल धायेवं जिं छंके स्यना काये धकाः धाः वन। थः म्ह्याय् उदेन नाप फसय् जुइ धइगु भय नं यानाः थुगु प्रकारं जाल ग्वःगु खः। बासुलदत्त उदेन जुजुथाय् वनाः मन्त्र स्यं वनीम्ह जुल। छन्हु उदेन जुजुं मन्त्र उच्चारण याकूगु बखतय् बासुलदत्तं बांलाक ब्वनाः उच्चारण याये मफुत। निकः स्वकः तक धयाबिलं नं बांलाक धाये मफुसेंलि उदेन जुजुं "ए कुबुरे, छं छु तालं धयाच्वनागु? थुकथं धा रे" धकाः हक्काः छ्वत। बासुल दत्तां नं थःत कुबुरे धकाः हकूगु तमं "ए कोढी, जिथें जाःम्ह नं कुबुरे जुइ ला?" धकाः तसलं लिसः बिल। उदेनं "अले छ सु ले?" धकाः पर्दा उलाः स्वःबलय् चन्द्वःपंज्वर जुजुया म्ह्याय् बासुल दत्ता। बासुल दत्ता खनेवं हे जुजु मोहित जुयाः धाल, "ए, जितः ला छ छम्ह धुसि लूम्ह कुबुरेम्ह मिसा धकाः धयातःगु खः।" बासुल दत्तां धाल, "जितः नं छि छम्ह कोढीम्ह धकाः धयातःगु खः। थ्व झी निम्ह प्रेमय् फसय् जुइ धकाः थुगु प्रकारं ह्यय्कातःगु जुइ" धकाः वं वइगु ख्वाः स्वत, वं वइगु ख्वाः स्वत। उखुन्हुनिसें इमिसं प्रेम खिपतं चिनाः लोकधर्म सेवन यात। अनंनिसें इमिसं मन्त्र स्यनेक्यने धइगु यायेगु नं फुक्कं त्वःताबिल। जुजुं धाःसा, "बासुल दत्ता, छं बांलाक मन्त्र सय्काच्वनागु दु ला धकाः न्यनाच्वनी।" बासुल दत्तां "महाराज, स्यनाच्वनागु दु" धकाः लिसः बी। छन्हु उदेन जुजुं धाल, "भद्रे, संसारय् मिसातय्त भाःतं गुलि उपकार याइगु खः, उलि मेपिन्सं सुनानं याइ मखु। यदि छं जिगु जीवन बचय् यानाबिल धाःसा जिं छन्त 500 परिवार पासापिं बियाः बडामहारानी याना तये।" बासुल दत्तां धाल, "महाराज, यदि छिसं थःम्हं ल्हानागु खँ फरक मयात धाःसा जिं छिगु जीवन बचय् यानाबीगु कोसिस याये।" उदेनं धाल, "भद्रे, जिं थःम्हं ल्हानागु खँ गुबलें फरक मयाना।" "महाराज, अथे खःसा जिं कोसिस याये" धकाः धयाः बासुल दत्ता अबुथाय् वनाः वन्दना यानाः छखे दनाच्वन। जुजुं न्यन, "बासुल दत्ता, छ थौं थन छाय् वयागु? छु छं मन्त्र स्यने क्वचाल ला?" बासुल दत्तां धाल, "महाराज, क्वचाल।" जुजुं धाल, "आः छन्त छु माल ले?" "महाराज, जितः छगू द्वार व छगू बान मालाच्वन।" "मय्जु, छाय्, छु यायेत?" "महाराज, चान्हय् तारागण स्वयाः मन्त्रया उपचार यायेत वासः छगू काः वनेमाःगु दु। उकिं जि इब्यः मदय्क दुहां पिहां जुइ मालीगुलिं द्वार छगू व बाहान छगू आवश्यक जुयाच्वन।" जुजुं बासुल दत्तायात छगू द्वार व बान छगू बीगु आज्ञा जुल। जुजुया न्यागू बाहान दु। छन्हु हे 7गू योजन वनेफुम्ह भदपति ऊँट छम्ह दु। छन्हु हे 60गू योजन वनेफुम्ह काक धइम्ह दास छम्ह। हानं छन्हु हे 100गू योजन वनेफुम्ह केवल कण्ठी व मुछक केशी धइपिं सल निम्ह व हानं छन्हु हे 102गू योजन वनेफुम्ह नालागिरि धइम्ह किसि छम्ह दु। थुम्ह राजा जुलसा बुद्ध अनुत्पन्न समयय् छम्ह साहुया नोकर खः। छन्हु साहु नगरय् पिने वनाः म्वःल्हू वंगु बखतय् प्रत्येक बुद्ध छम्ह नगरय् भिक्षा बिज्यानाच्वंगु जुल। उगु नगरवासीतय्त मारं आक्रमण यानातःगुलिं सुनानं भिक्षा मब्यू। उकिं वसपोल खालि पात्रं तुं ल्याहां बिज्यानाः ध्वाखाय् थ्यंकः बिज्यात। अबलय् मारं भेष बदले यानाः न्यं वल, "भन्ते, छलपोलयात छुं लाभ जू ला?" प्रत्येक बुद्धं धाल, "पापी मार, छु छं हे लाभ मजुइगु ज्या यानागु मखु ला?" मारं धाल, "भन्ते, आः ल्याहां बिज्यानाः भिक्षा याना बिज्याहुँ, आः प्राप्त जुइ।" प्रत्येक बुद्धं धाल, "मार, आः ल्याहां वनी मखु, यदि ल्याहां वंगु जूसा केवल उपहास मात्र याकीगु जुइ।" उथाय् साहु नं वयाः न्यन, "भन्ते, छःपिन्त भिक्षा लाभ जू ला?" "आबुस, भिक्षा याना वयाच्वना।" साहुया मतिइ जिं न्यनाच्वनागु छगू, वसपोलं लिसः बिल छगू। वसपोलयात थौं छुं लाभ मजू ला छु थें धकाः पात्रया पुष्पा उलाः स्वःबलय् पात्र खालिगु खन। उथाय् छेँय् भोजन ठीक जुयाच्वंगु दु ला मदु ला व थःम्हं मस्यूगुलिं पात्र ज्वनाः वने मछाल। अले "भन्ते, पलख बिस्तार याना बिज्याहुँ" धकाः प्रार्थना यानाः छेँय् ब्वाँय् वल। छेँय् वयाः भोजन ठीक जुयाच्वंगु खनाः नोकरयात सःताः धाल, "भने, पिने प्रत्येक बुद्ध छम्ह बिज्यानाच्वंगु दु, छ ब्वाँय् वनाः वसपोलयाके च्वंगु पात्र कयाः ब्वाँय् वा हुँ।" नोकरं नं साहुनं छकः प्वः निकः धयाच्वने म्वाय्क ब्वाँय् वनाः प्रत्येक बुद्धयाके च्वंगु पात्र कयाः यंकल। साहुनं पात्रय् नाना प्रकारया सूप, व्यञ्जन परिपूर्ण जुइक भोजन तयाः व हे नोकरयात तुं बीके छ्वत। नोकरं पात्र ज्वनाः हानं ब्वाँय् वनाः प्रत्येक बुद्धयात पात्र लःल्हानाः पञ्चाङ्ग प्रणाम यानाः थथे प्रार्थना यात, "भन्ते, जिं मालिकयागु वचनयात पालन यानाः ब्वाँय् वनाः थ्व भोजन कयाः प्रदान याः वयाच्वना। थुगु पुण्यया प्रभावं जितः 7गू, 60गू, 101गू, 102गू योजन ब्वाँय् वने फुपिं वाहन प्राप्त जुइमा। हानं सूर्यया तापं चुइँचिं पूगु नं सह याना वइगु पुण्यया प्रभावं न्ह्याथाय् जन्म जूसां नं जिगु आज्ञा हुकुम बहलायेमा। सूर्यया तेज थें थीमा। थ्व पिण्डदान मालिकयागुपाखें बियाच्वनागु जूसां थुकिया फल निश्चय नं छःपिन्सं लानागु धर्मया भागी जि नं जुइ दयेमा धकाः आशिका यात। प्रत्येक बुद्धं नं वइगु आशिका न्यनाः थथे आज्ञा जुया बिज्यात, उपासक, छंगु प्रार्थना पुन्हिसिया चन्द्रमा थें पूर्ण जुइमा। छंगु इच्छा मणि थें थिनाच्वंगु सम्पूर्ण कल्पना पूर्ण जुइमा धकाः अनुमोदन याना बिज्यात। थ्व निपु गाथा प्रत्येक बुद्धपिनि अनुमोदन गाथा खः। थ्व हे न्हापायागु जन्मय् यानावःगु प्रार्थना अनुसार आः चन्द्वोपजोत जुजुयात न्याता वाहन सम्पन्न जूगु खः। छन्हु चन्द्वोपजोत जुजु उद्यानय् चाःह्यंगु बखतय् लाकाः उदेन आः बिस्युं वनी का धकाः मतिइ तयाः ततःपाःगु छ्यंगू म्हिचाय् जाय्क लुँ व दां स्वथनाः बासुल दत्तयात ब्वनाः ऊँट गयाः उखुन्हु हे बिस्युं वन। अनन्तपुरय् पाः च्वनाच्वंपिं पुलिसतय्‌सं व खँ सीकाः चन्द्वपज्वत जुजुयात खबर बिल। जुजुं व खबर न्यनेवं सेनात छ्वयाः ज्वंके छ्वत। उदेनं लिनावःपिं सेनातय्‌सं नापलाइथें च्वन धायेवं वं म्हिचा चाय्‌काः लुँ व दां ह्वला छ्वइ। अले ज्वं वःपिं सेनात उगु धनय् लोभ यानाः मुना च्वंतले उखे उदेनं ऊँट ब्वाके यंकी। हानं सेनातय्‌सं लिनावनी, नापलाइथें च्वनेवं हानं लुँ व दां ह्वला छ्वइ। हानं इपिं व धन कायेगु लोभय् लगय् जुयाच्वनी। ऊँट ब्वाकी। थथे जक यानाः हे उदेन जुजु थःगु सिमानाय् थ्यंकः वन। थःगु इलाकाय् थ्यंसेंलि थः सेनातय्‌सं चाःहुइकाः नगरय् दुहां वन। नगरय् थ्यंकाः बासलदत्तयात अभिषेक बियाः बडामार न्यानातल। बासलदत्तया खँ थनं क्वचाल।